कचड़े कचड़े भइल बाड़ू खचड़े खचड़े अरे चलत बाड़ू मचरे मचरे रे तोहरा सुनरी के तरह से चुनरिया रंगवा बिना पौना ठेवना भर माने बिरिया बाबे पीछे करिया औरी का मंगाई अरे रंगवा यो बिरिया बाबे पीछे करिया औरी का मंगाई साली जी कहतरी ये पहुना ठेहुना भरे अब ओकर रिपोर्टेशन अच्छा ना मिले सफलता ना मिले चीज गाइले निमन निमन गाना पिटा जाला अच्छा अच्छा गाना गा के आदमी ओकरा के अश्लील के ही ज्यादा काहे मतलब चरम सीमा पर व्यू रहता अच्छा गाना के लोग नइखे प्यार आशीर्वाद देत ओके बारे में का अब हम का करी अकेले चना थोड़ी भाड़ पड़ी हम ही अपन कितनो सफाई दे दे कह दी अब हमरा एक वाला लोग में बहुत दिक्कत बा अब ये सीनियर के ना सीनियर समझता ना का बताओ बहुत तरह तरह। नमस्कार प्रणाम हर हर महादेव हम है राजू रउआ लोग देख रहा बनी भोजपुरी न्यूज लाइव। भोजपुरी इंडस्ट्री के बात हो और भोजपुरी इंडस्ट्री में दीपक दिलदार जी के बात ना हो तो कहीं ना कहीं भोजपुरी इंडस्ट्री फीका हो जाला। काहे काहे ई बात बोल रहा बनी कि याद करी जब वो समय रहे दीपक दिलदार जी के कहाँ बितैला ना रतिया एक ताबड़तोड़ और बेसुमार कहीं ना कहीं दर्शक के प्यार मिलल रहे और आशीर्वाद मिलल रहे। जब कोई स्टार लोग भी ना रहन तब से दीपक दिलदार जी मार्केट में अपन छवि और पहचान बनीले बनी। आई ना सबसे पहले स्वागत करते भोजपुरी न्यूज लाइव पर दीपक दिलदार जी के। कैसन महेश भैया? भोजपुरी न्यूज के माध्यम से जितना लोग देखा सबके प्रणाम बा और ऐसा बात नहीं है धरती वीर से खाली नहीं है अनगिनत लोग स्टार बा अनगिनत गाना हिट दिले बा और हमारे श्रोता समाज चाहे वाला भी हमके भी प्यार देनी एगो जगह देनी वो हमारा सौभाग्य बा। ठीक बा भैया अनेक लोग स्टार बढ़ुए अनेक लोग अनेक तरह का गाना परोसेला लेकिन जिस समय की कहीं ना कहीं भोजपुरी इंडस्ट्री के उत्पन्न होते रहे जिस समय में मतलब कि भोजपुरी इंडस्ट्री के शुरुआत होते रहे कहीं ना कहीं राउर एक नाम और एक पहचान रहे। सबसे पहले दर्शक के का कहम देखो भोजपुरी के शुरुआत उत्पत्ति हमारा औकात कहाँ बा। भोजपुरी के शुरुआत बहुत हमनी के धरोहर लोग कईल भोजपुरी के शेक्सपियर भिखारी ठाकुर जी सब जान लिहल कर केहू कहे राय बहादुर केहू शेक्सपियर केहू कहे नाई भिखारी घर खास कुतुबपुर दियर भोजपुरी के शेक्सपियर वहाँ लोग भोजपुरी के पूर्वी सम्राट महेंद्र मिश्र जी सब लोग भोजपुरी के धरोहर भरत शर्मा जी मुन्ना सिंह जी नथुनी सिंह जी ये सब लोग मैंने भोजपुरी के योगदान रहल बा। शेक्सपियर में भैया कहीं ना कहीं राउरो नाम जुड़ल रहे। नहीं ऐसा बात नहीं करे भाई ऐसा बात हमनी के गाई ले जा कुछ अच्छा करे के प्रयास करी ले जा। सबसे पहले भैया होली के खुमार चढ़ गई बड़ुए चारों बगल रंग गुलाल उड़ रहा बड़ुए रौरो गाल में रंग गुलाल लागल बड़ुए कहीं ना कहीं भोजपुरी में होली के कहीं ना कहीं राउर शूटिंग चल रहा बड़ुए। सबसे पहले दर्शक के 2 लाइन राउर होली गीत। अभी तो होली तो अनगिनत कुल आइल बा जे रउआ दिल के करीब ज्यादा होके एक गाना करनी पियावा रे तोहरा सुनरी के तरह से चुनरिया रंगवा बिना पियावा रे तोहरा सुनरी के तरह से चुनरिया रंगवा बिना कोयल बोलिया विदा है करे जा कोयल बोलिया विदा है करे जा भावे भवन ना संगमा बिना पियावा रे तोहरा सुनरी के तरह से चुनरिया रंगवा बिना। काहे ना भैया शेक्सपियर रउआ के बोलल जाओ काहे ना आखिर बोलल जाओ। आज के समय में लोग अश्लीले खाली अश्लीले देता बस चोली घंघरा पर आके अटक जाता लेकिन राउर कहीं ना कहीं गाना एक एक गो ऐसा बड़ुए कि दिल के टच करा जाला और कहीं ना कहीं पारंपरिक गीत टाइप के रहेला और लोग बैठ के अपन घर परिवार में सुनेला। भैया होली के एक ठो गाना कोनो न कोनो दर्शक के जरूर सुनाई। अब तो क्या करबो सिचुएशन जो जैसे जैसे चेंज होला वैसे वैसे आदमी गावेला भी एगो गौनी पहुना ठेहुना भर माने होली में कुछ कटाक्षे बात मतलब चटपटी तरह हमहू देखी ले का करबो जौन हवा बहेला तब में बहे के पड़ेला
ना तो हवा बहुत पछुआ पुरुआ का सोनी करबो सब देहे पे गिर जाई। अच्छा एगो गाना गौनी है कि रंगवा यो बिरिया बाबे पीछे करिया औरी का मंगाई। अरे रंगवा यो बिरिया बाबे पीछे करिया औरी का मंगाई। साली जी कहतरी ये पहुना ठेहुना भरे हेलाई होली मन भर खेलाई। का करबो गावे को पड़ता। अच्छा, भोजपुरी में भैया कहीं ना कहीं होली जब आवेला तो राउर खुमार चढ़ जाला युवा लोग पर, कहीं ना कहीं सब करना भी विशेष रूप से दीपक दिलदार जी के कहीं ना कहीं ज्यादा खुमार चढ़ जाला और लोग बहुत ज्यादा रील्स बनावे लागेला, प्यार आशीर्वाद लेवे लागेला। एक के बारे में का कहा? ये सब चाहे वाला श्रोता रूपी गार्जियन के प्यार स्नेह दुलार हो और इहे नु बा जीवन में का बा हमनी के काम मिलेला, तालीम मिलेला, तनी सा सपोर्ट मिलेला तो लागेला काम कोइल बा तुम सफल हो गइल। और अब तू ही बड़ा माइक लेके घूमत रहो और ओकर रिपोर्टेशन अच्छा ना मिले, सफलता ना मिले तो मन थोर होला ना। वैसा ही बा हमारो का करबा गाइले अच्छा अच्छा चीज गाइले निमन निमन गाना पिटा जाला, अच्छा अच्छा गाना गा के आदमी ओकरा के जोन चाहे तो ना मिलेला। अच्छा भैया, अश्लील के ही ज्यादा काहे मतलब चरम सीमा पर व्यू रहता, अच्छा गाना के लोग नइखे प्यार आशीर्वाद देत, ओके बारे में का कहब? अब का कहबो सुनही वाला मेन बा, लोग सुनता तबे न लौकता, चाहे लोग बजावत तबे न बाजता जी। असली लोग सुनल छोड़ दी, लोग गावल छोड़ दी। हमेशा मतलब इंडस्ट्री में विवाद चलत रहता, कभी कुछ कभी कुछ, तो ये सब साफ सुथरा कैसे हुई भैया और भोजपुरी इंडस्ट्री और आगे तक कैसे सफर तय करी? देखो अब हम का करी, अकेले चना थोड़ी भाड़ पड़ी, हम ही अपन कितनो सफाई दे दी कह दी, अब हमरा एगो कहला से कुछ ना न हुई। अरे वही में हम प्रयास कर ली कि हम अच्छा कुछ करी और बस हम अपने फेर में रही दूसर का। अच्छा भैया, ठीक रउआ कहनी है कि हम अकेले ही, कहीं ना कहीं हमरा लगा था सब लोग के आपस में तालमेल जरूर होती, बात जरूर होती और वो बात के साथ साथ विचार भी होते ही, तो भैया कहीं ना कहीं भोजपुरी के सुधारे खातिर सब लोग एकजुट कहीं काहे नहीं की होत? ऐसा कोनो बात नहीं के कलाकार भोजपुरी वाला लोग में बहुत दिक्कत बा। अब ये सीनियर के ना सीनियर समझता ना, का बताओ जे बहुत तरह तरह के बात बा, सभी लोग घमंडे फूटता। तो मान लो हमारा कहे का मतलब है जैसे पवन जी आए चाहे भरत जी आ गए, बड़े बड़े जो सीनियर हैं उस्ताद लोग हैं, तो मान लो उनको सम्मान करना मेरा काम है ना जी, मैं जूनियर हूँ है। लेकिन आज की डेट में देखने को मिलता है कि एक जूनियर कलाकार है, उसको मैंने क्या बताया जाए, कुछ समझ में नहीं आता है। वो अश्लील वर्ड से लोग परोसने नया लगे। है तो लोग बुझाता है कि मैं बड़ा हूँ, सब देख के इग्नोर करके वो लोग जाता है छाती तान करके। उन लोगों से क्या कहिएगा। अच्छा भैया, राउर गायकी कहाँ से शुरुआत भइल और आए वाला प्रोजेक्ट कौन कौन बा? देखो बहुत सारा प्रोजेक्ट में बाबू गाना ढेर गौले बनी, होली के भी अभी होली 3-4 गो बाज रहल बा। दीपक दिलदार ऑफिशियल पे अनगिनत गाना बा, तो सब प्यार मिल रहल बा, तो जितना कहीं उतना कम बा। हमार शुरुआती बहुत माने 8 वर्ष के रहनी 9 वर्ष के तब से बा, वही लड़के में लगनी गुनगुनाए घूमे घूमे गावे नमने अठजाम उठजाम, बहुत लंबा कहानी बा हमार। तपस्या करत आदमी आज खड़ा बा और 5 लोग के बीच में अभी तक खड़ा बा, यह हमार सफलता बा, दूसर का कहीं। बहुत बहुत धन्यवाद भैया, अपन कीमती समय देनी भोजपुरी न्यूज लाइव खातिर। चलते चलते दर्शक के 2 लाइन कोनो होली गीत के साथ छोड़ चली। अब होली में उता एगो गाना बोलो नहीं यार, कोई दिलु कचड़े कचड़े भइल बाड़ू खचड़े खचड़े, अरे चलत बाड़ू मचरे मचरे भइल बाड़ू खचड़े खचड़े। बहुत बहुत धन्यवाद भैया। ऐसे ही खबर देखे खातिर भोजपुरी न्यूज लाइव के सब्सक्राइब कर ली और भैया के प्यार आशीर्वाद बहुत ज्यादा दी, काहे से कि भैया कहीं ना कहीं वो समय से उठ के बानी समय से बानी भोजपुरी इंडस्ट्री में, जबकि भोजपुरी के कहीं ना कहीं शुरुआत भइल रहे और भोजपुरी में कहीं ना कहीं एक प्लेटफॉर्म तैयार होते रहे। तो ऐसे ही प्यार आशीर्वाद देते रहे भैया के और हमरों के। ऐसे ही खबर देखे खातिर भोजपुरी न्यूज लाइव के जरूर सब्सक्राइब कर ली। धन्यवाद।